बिदा हो गए अब, अउ दुल्हन चल। अभी हमन आए हन छत मा, अउ ये दे मन का करत हे? लहसुन छिलत हन। लहसुन छिलत हे। मैं बरबट्टी खात हूँ। अउ ये दे पद्मा हाथ मुंह धो के आए हे, एकर बहिनी बिदा होइस ना, तो रोवत रहिस, अभी मुंह कान धो के आए हे, दे चकचक ले दिखत हे। त अभी हमर इहाँ अंडा सब्जी बनही, तो अभी उबाले ला चढ़ा दिए हे, अउ एती लहसुन छिलत हे। महू कहाँ, महू कहाँ। पानी नहीं गिरिस, अब पहुँच गई होही ना नितिका मन अपन घर। नहीं पहुँचे, जगतपुर थोड़ी है वो। अभी नहीं पहुँचे हे। त अपन घर पहुँच जाबे, देखबे नितिका, अउ मैं देखाहूँ तुहर घर ला, है ना? रोज रोज। रोज रोज देखबे, रोज रोज घर ला देखे पाबे रोज रोज। सब झन ला देखे पाबे। अउ कुछ कहना होई त कमेंट करबे, मैं बात करवा दे करहूँ, है ना? हम बने बने हन कहि दे, बता दे। बने बने हन, तहूँ बने बने रहिबे, हाँ बहिनी, रोबे मत। ठीक है, चलो। तो कुछ कह दे अपन। बिंदास रहे करबे। हाँ। रोज हमला फोन लगाए करबे। हाँ, झगड़ा उगड़ा मत करबे, हाँ, अपन जेठानी जेठानी मन तीरा। ये दे पगला। ओकर जेठानी ये नहीं है। चुप ना, फाल दे मार दे। त बने बने रहिबे अपन घर मा, है ना, सुघर प्यार से। अउ दुख सब झन मेर मिलजुल के लगही तब बताबे हम। अपन सास ससुर के बात मानबे। आदर्श बहू बन। अउ आदर्श बहू सिखात जाते ना मोला। त आज तक अच्छा से अपन देख के उठे करबे बेटी, ये सिखा। त अब ओही ह तोर घर ए, अब बढ़िया से रहिबे उहाँ। जब मोरो बिदा हो रहिस ना, त बाबूओ कहे रहिस, "ओही ह तोर घर ए," कहिके। त महूँ तोला कहत हँव के ओही ह तोर घर ए, अच्छा से रहिबे। एक हफ्ता के, 2 हफ्ता के बाद आही फेर, 14 दिन के बाद में। त ले कोई बात नहीं, अब आना जाना लगे रही। आना जाना तो लगे रही, है ना? तखतपुर में रहिबे, कपड़ा ले लाया करो, कतेक दूर हे। पैसा मांग के लेके करो ना सरी। ले, ठीक हे, त बाद में मिलबो। लुटते बेटा कौन ला? हाँ, मैं नहीं लुटाऊँ। हाँ, दे दो। दे दो। सब लुट गए हमारे। मम्मा लंगा नहीं ले, जा मम्मा में। वो पूरा घुसर घुसर। ए, माखन तो। ए रे, मोला, तोला दे। मोला ले ले, तोला दे। मोला ज्यादा क्रीम ले ले। नानू अपन ला बचाए हे, लजवाए बर। दे बेटा, तोर ला। दे दो। दे ना रे। दे ना। दे ना। दे ना। ये तो दे ना। ये दे। आहिल अंदर से इनको देना है, दे बेटा। तेरा जबकि कोनो ऐसा नहीं करे ना ओकर सामने में। दे। आ। दे दो। लूटा, लूटा रे, लूटा, लूटा रे, लूटा, लूटा, लूटा। लूटा, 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 लूटा। लूटा, लूटा। एती बाटे, एती बाटे, एती बाटे, एती बाटे। अच्छा, किस किस ले तेल डाले तब बने, नहीं तो कब को रहा है। माखन चोर। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। आज पानी गिरत रहिस हे एकदम सुबह सुबह ले, हम सोक नहीं उठे रहन तभे के। पानी छोड़िस हे ना, त हमन ह बर्तन ला मांजे हन, अउ मांजे रहे तेन म पानी ल झेलत हमें ह। पूरा पानी झेले लगही अंगना म, पूरा पानी झेले लगही अंगना म, वो अभी पानी नहीं चलत हे। फेर पानी शुरू होवत हे, कहत हे अम्मा। त मैं ब्रश कर लेत हूँ, ओकर बाद फेर मिलबो। अम्मा का करत, तब तक आप मन अम्मा से बात कर लेवा। का कर? कहाँ गे रहे, बता दे। गली ला 5 बजे ले उठे हँव, गली अंगना सब ला बाहरे हँव, पानी ह शुरू हो गिस हे त बैठे रहे हँव। अब फूल ह गुलमोहर के फेर पटा गिरिस हे दुआरी में संगवारी हो, तेला फेर खराल गे रहे हँव। दूसरैया। दूसरैया। आ ये दे अंगना के पानी ला दे बाहर। अउ पानी झेलो का? ना, देमा लगी देमा। बेटा। देमा डाल, देमा, देमा। वो तो बाकी। अभी टाइम देख ले, तो अभी मैं ब्रश करके आ गए अउ पानी फेर चालू, पानी फेर चालू हो गए। तो ब्रश करे के बाद थोड़ा सा कंघी वंघी कर लिए हैं और टिकली विकली लगा लिए हैं। अभी मैं बैठ गई। हाँ, दे गोलू नाश्ता बनात हे। का नाश्ता बनात हे? आलू गुंडा। पानी गिरत हे त आलू गुंडा बनात हे। त देखत हंव मैं बैठे बैठे, अब हमर बुता तो हो गए, अब कतेक बेर दिही त कतेक बेर खाहूँ कहिके। कतका बेर देबे? बन जाही त। मोर ले बचही त मिलही संगवारी हो। मोर ले बचही त मिलही संगवारी हो। दे बाछी त कहत हे। त बस दुआरी में बैठे बैठे पानी ल देखबो। आलू गई ना, आलू गुंडा, आलू गुंडा। गुंडा। आलू, आलू गुंडा, आलू गुंडा, आलू। ये दादा, ए दादा, हाथी, हाँ, नरियाथे बेटा, हाथी। ऐसे। हाँ, लाग दिस त रोत रहिस ना। हल्का से डाल दी तभी। चिंटू ल भुलवार भुलवार के रखे हन बाहिर म, ठंडा ठंडा म नहीं जाए चिंटू कहिके। वहाँ ज्यादा पानी ल देख के डर्रा गे हे उ। थोड़कन पानी गिरथे, जाग खुलथे, ज्यादा पानी में नहीं निकलत हे आज बाहर में। कच्चा कच्चा लगथे गोड़ ह, तहाँ ले रोए लगथे। हाँ। छाता। अब इंतजार खत्म हो गया, आखिरकार मिल गए अब खाए ला। बढ़िया लगा। ये देखिए। तू चाय पीबे? अउ चाय पीबो, अउ चाय पीबो। तू चाय पीबे? हमर चाय नाश्ता हो गया, अब चिंटू के पारी ना बेटा। का खात हस? का? बरी नो हे बेटा, भजिया। आलू, आलू बोल, आलू, आलू बोल। गुंडा, आलू। दो मोटे हाथी धूम में चले। गोलू। ए गोलू कैसे? गोलू। मामा। मामा। बेटी। दो मोटे हाथी धूम में चले, मकड़ी के जाल में जाके फंसे। इधर ऐसे कर, इधर आ, इधर आ। तीसरे हाथी को इशारे से बुला, इधर आ, इधर आ, इधर आ। दो मोटे हाथी धूम में चले, मकड़ी के जाल में तो जाके वो गोलू। गोलू कह। मामा। गोलू। मामा। मामा। बेटू। दो मोटे हाथी धूम में चले, मकड़ी के जाल में जा फंसे। वो नहाए बर जाही, मैं जानत हूँ। तीसरे हाथी को इशारे से बुला, ओ मोटे हाथी धूम। मैं नहा लिए, चिंटू नहा लिए, सब चिंटू खाना खाथे, ए खा ली, ओकर बाद फिर तैयार कर दूहूँ, तहले खेलही, ओकर बाद फिर मैं खाहूँ, है ना बेटा? हाव कह दे, हाव बोल, हाव। अभी मैं खाना खा ली हूँ, चिंटू एदे सो हे, ओकर मामा सोवाइसे ओला, मैं भी बस थोड़ा से बैठे हूँ। जी तो आके देखात हूँ। अभी तक हतपुर जाथे तो फिर आनी तो फिर बात करबो सब झन, ठीक है। उमन चल दिस, अउ अम्मा एदे खाना खात हे, अउ नानू ह टीवी चालू करे हे। त मैं ह अभी थोड़ा से चिंटू मेर जात हूँ, अउ वही मेर आराम भी करहूँ, अउ वीडियो भी बनाहूँ। चिंटू सो हे ना, त मैं ओकर में काजर लगात हूँ। बोलथन ना के चिंटू के म छोटे से काजर लगाए कर कहिके, त लइका मन ल ना बड़े से काजर लगाबे ना, काजर के टीका, त बहुत अच्छा लगथे। त ओकरे वजह से मैं थोड़ा से बड़े साइज के लगात हूँ, अउ एखर गाल म भी लगाहूँ आज। सो हे, उठ जही ना त लगवाही नहीं, तेकर सेती सो हे ना त लगा देवत हूँ। अब मैं जानत हूँ सोए लइका ल नहीं देखाए कहिथे, लेकिन का करबे, लेकिन कहइया मन तो बहुत कुछ कहिथे, लेकिन बहुत कम मान सकथे। तब मानबे त बहुत कुछ हे, नहीं मानबे त कुछ नहीं हे, है ना? आप मन देख लेवा। चिंटू उठ गे हे दे। देखा बेटा, तोर पूरा काजर पूरा बिखर गे हे मुंह म। ए दादा, काजर पूरा मुंह म बिखर गे हे। अउ एहा का खात हे? अनारदाना, अनारदाना खात हे चिंटू। देख तो बेटा, काजर तो पूरा फैल गे बेटी, राजकुमारी। हाँ? देख तो, देख दे। ले तो। खा ले, खा ले। हाथी राजा, ओ हाथी राजा, मस्त मलंग से, ओ हाथी राजा, हाथी राजा कहाँ चले, सूंड हिला कर कहाँ चले, हाथी राजा कहाँ चले, सूंड हिला कर कहाँ चले, मेरे घर भी आओ ना, हलवा पूड़ी खाओ ना, आओ बैठो कुर्सी पर, कुर्सी बोले चटर पटर, आओ बैठो कुर्सी पर, कुर्सी बोले चटर पटर, चटर पटर भाई चटर पटर, चटर पटर भाई चटर पटर, हाथी राजा, ओ हाथी राजा, हाथी राजा कहाँ चले, सूंड हिला कर। शाम के 5:30 हो गए, चिंटू हो गए तैयार। एदे, एला तैयार कर दिए हंव। अउ अब एला थोड़ा सा बाहर निकालबो बेटा। अउ हाथी, एकर पापा, ओकर मामा मन आ गे दे। ये दे। आगेन संगवारी हो हमन ह। अउ ए दे सब्जी भी लेके आ हे, चिंटू बर डायपर। ए जी। हाँ, वो तो बतात हे, माला टोर दिस चिंटू ह। तुम्हारे एक ठो लॉकेट वाला पहिने रहे नी, तेनो। अरे चांटा लाबे थे। टोर दिस हे। दोनों नहकात रहे हो, चिंटू दुकान जाए बर होहे तैयार, अउ अभी एकर नाना एल देवत हे पैसा, दुकान जाही न बेटा। का खाई लेबे बता दो। चॉकलेट दइस एकर पापा। जा, लेके जा दुकान को, लेके सनी लेके जाबे। हाँ, जा, जा बोल। लेके जा हूँ दुकान। जाए बर तो तैयार हे। पैसा। एक ठो पेट पूजा ले आबे, हाँ बेटा। त थोड़ा सा गोलू मेर भी बात कर लेथन। गोलू, आ ना, आ ना। रोज रोज हमर वीडियो काबर नहीं जाए, बता दे। रोज रोज हमर वीडियो नहीं जावय, काबर नहीं जाए संगवारी हो? बताओ कि मत बताओ? बता ना। हमर रोज रोज वीडियो इसलिए नहीं जावय संगवारी हो, ताकि हमर मोबाइल ह टूट गे हे। गिर के टूट गे हे, त ओखर वजह से अभी डेली वीडियो नहीं जाए। नानू, अउ त मेकअप वाला वीडियो काबर नहीं बना चाह, बता दे। आ गए दुकान ले। त वो कुछ काम करत हे, त फेर ओखर से फिर कभी बात कर लेबो, है ना? तहूँ कुछ कह दे। वीडियो के एंड करते आज। वीडियो के शुरुआत करे ला ही कही देवा ना, शायद आप मन के बात मान जाए। अकेला अकेला मैं गोठियात रहिथों, बड़बड़ात रहिथों, थोकन अजीब लगथे, साथ में हूँ रही त थोकन अच्छा लगही, है ना? त शायद आप मन के बात माने, बोल के देखा। तब ए वीडियो ला यही में आखिरी करत हन, है ना? तब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।